अलिफ वाव ओ, बे वाव बो, बे वाव बो, भे वाव भो, ते वाव तो, थे वाव थो, टे वाव टो, ठे वाव ठो, से वाव सो, पे वाव पो, जीम वाव जो, ये वाव जो, जे वाव जो, ञे वाव ञो, चे वाव चो, छे वाव छो, हाय वाव हो, खे वाव खो, दाल वाव दो, धाल वाव धो, डे वाव डो, डे वाव डो, ढे वाव ढो, जाल वाव जो, रे वाव रो, रे वाव रो, जे वाव जो, सीन वाव सो, शीन वाव शो, स्वाद वाव सो, ज्वाद वाव जो, तोय वाव तो, जोय वाव जो, आइन वाव ओ, गैन वाव गो, फे वाव फो, फे वाव फो, कौफ वाव को, काफ वाव को, खे वाव खो, गाफ वाव गो, गे वाव गो, घे वाव घो, ङे वाव ङो, लाम वाव लो, मीम वाव मो, नून वाव नो, णे वाव नो, वाव वाव वो, हे वाव हो, हमजो वाव ओ, ये वाव यो।